दूगो। अच्छा ठीक बा। हालांकि इनकर तो ये कार्यक्रम बा, हमने के सोनपुर देने जाए के बा। अच्छा मिजाज खराब बा तो कोनो मतलब तब बताई मिजाज खराब बताई सरवा हाथ ना बोलता ये सरवा के मिजाज ठीक रहते कितना बोली था बताओ एक मिजाज खराब बताई सर हाथ ना बोलता हाँ एक मिजाज ठीक रहते कितना बोली था ए बबुआ ऐसा ने तू गो सखी हाँ 3 साल बाद हाँ मिलत तारी जा साथी से भाव देखो हलचल जी तू गाड़ी दे तर डायरेक्ट तरह भाव नहीं के करे ना आई आई भाव में करे देख ना तो इहो सिटी मारो त रउआ के भाव करल थी। तनी जोर से मौगाइए ब्याह जी। हाय केने गेले रे हलचल बा अरे हिजरावा आव आव आओ के पीछे ले मारी। दू गो सखी 3 साल बाद अरे सखी 3 साल बाद भेटाइल बारे बड़ा मन मरले बारे कोनो बात बेकार रे ए सखी हमर बाद में बताए ढेर दिन बाद भेटाइले बारू और बड़ा चहल पहल लागतारू ए सखी सुनो ना तू अपन मर्द के बारे में बताओ ना कि तोहर मर्द कैसन मिलल बा। हमारा मर्द के बारे में पूछता रू अरे हमार मर्द तो एकदम फौजी मिलल बा जब टाइम मिलेला एकदम सीमा पर ठाए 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 गोली दाग दे रहेला ते कहे मन मरले बारे ई बता बोल ए सखी हमर पूछतारू सच कहतनी ए सखी आज जितना हमर दिल के बात बानू सब तोहरा के हम बताए जानो तर सखी का भइल बटे हमर शादी नहीं के भइल ए सखी हमर तो बर्बादी भइल बर्बादी तोर बर्बादी भइल बा काहे रे सुहाग रात के दिन तोर मर्दा मर उनाडू गो ना ए सखी जानो तारू आज ले हम सेज के स्वाद ना बुझनी आज ले सेज के सवाद ना बुझले काहे मर्दा में कोनो कमी उमी बा ए सखी कमी पूछो तारू साफ मौग बड़े हमर मौगल मान गल बा कि ओकर से ऊपर बा 1000 मौग बन अरे बात 1000 मौग बा तब तो तोरा बड़ी दुख भरे और देख ले बबुआ 2012 में अलबेला जी के साथ में कैसेट में बोल रहने बबुआ अरे की 12 बजे रतिया के हर रोया बरतिया हिलना खटियावा के अरे पटियावा रे कि दूध कटू मिलल पियावा यही में ममता से 14 प्रकार के डांस दिखाओ अरे कि जोर लगावे हिले ना खटिया दूध कटू मिलल जोर लगावे हिले ना खटिया बाहर दूध कटू मिलल पियावा चले लूटा हरिया तना के गाड़िया हिलो चले लूटा हरिया तना के गाड़िया हरि हम चले लूटा हरिया तना के गाड़िया हिलो चले लूटा हरिया तना के गाड़िया
तो बने में शिकायत कर लगले हम मगध सम्राट सुदर्शन यादव के अतर को लोग आम हेंग ना खाला उनका मुंह आम हेंग का तो खाला उनका मुंह पर भैया भैया आज जब सामने बैठा तो एकदम पाहुने पाहुने करे ले गोर छू के प्रणाम प्रणाम पाहुन प्रणाम पाहुन प्रणाम हम दो पाहुन। चार गो एगो साटा और ले बना जाए एगो और ले जाए जब से सुदर्शन यादव मार्केट में रहले ओ घड़ी तोहर जन्मो ना भइल अलग तरह शिकायत करे सामने को पहिल का नाच के कर मगध सम्राट सुदर्शन यादव के ऊ जब डफरा गावेले भैया त केंगा ना चले ई ममता जी देखाई है कैसे अब दिन यहाँ तो देखाइबे करे जय हो गुरु लेकिन ओकरा पहले झलकी देख ले लो अरे कि कबहू न करे उतर देह के मसाज पहिल का नाच सुदर्शन यादव दूसर का नाच क्या कर कमलबास कुंवर हो नाना उम्मे ही नाच ना चले धोतिया के कोरबा धके खाली हल्का सा में ही चल देवले केंगो तन देखाव ममता जी अरे कि कबहू न करे उतर देह के मसाज कैमरा वाले की तरफ क्यों मार रही हो क्यों मारना है तो मऊगा हलचल की तरफ मार चल गई इसका आदत भी है मरवाने का हम ये बहुत मरवाने में टेक्निक जानता है ये बताओ है चाचा के कहत रहे कि चाचा का तो हमर गलती ना लखबा के थे धरा गइल लोग एजा के इज्जतदार बा ना तो जितना तू बार बार बात बोले बरन तो जूता खाया काम कइले अगला नाच के कर सुरेश तिवारी उनकर कौन नाच होला उनकर जंगिया फार नाच होला तन देखी आओ ज्यादा गोर फेकेले तू लड़की बारू कमे फेके कैसे अरे कि कबहू न करे उतर देह के मसाज ये हमें सुरेश तिवारी और व्यास के हमें विजेंद्र गिरी उनकर ना ऊपर होले हिलेला आ ना नीचे हिलेला बड़ा सवरा है लइका ठीक करे चल देला दुआ देख लिया ए बबुआ उनकर ना ऊपर हिलेला आ ना नीचे डोलेला खाली बीच में डोलेला बाबू कैसे और कि कबहू न करे उतर देह के मसाज हो अच्छा हेमंत भैरव छोड़ चल कर नहीं हनु अच्छा कोनो बात ना तबे तने बेचारे के डाउन चलत रहन निमर रही तब जाए वाला नहीं खाने दुर्गा पूजा में सरवा सुअर का मीट खाए लगता है तो तबीयत तो खराब होबे करे अच्छा ये तो पूरा दुनिया जानता है कि जो 10 प्रकार के होको चाहे 15 प्रकार के होको हलावे अला उठावे अला ये सब ममता के शुरुआत कइल है जब अभियंता जी में रहली यहाँ के रहनी आओ घरे दीपक भैया अभियंता जी में बेंजू बजावत ना बबुआ तो अगले का नाच के कर हम विजेंद्र गिरी के दिखा देलू हो उनका जोड़ीदार के ना दिखाइबू तो के हवे जोड़ी के तौहीन होखेला उनका जोड़ीदार के हमें तब पे सब चौहान स्वर्गीय हो गए उ नाचत ना रहले विजेंद्र बाबा गा के बैठ जात रहले तो उनकरा के पहुंचावत केंग रहले इहे ममता जी देखे उनका कैसे मान लो कि तू तपेश्वर चौहान हो यहाँ के विजेंद्र गिरी अच्छा हाँ अरे कि कबहू न करे उतर देह के मसाज हो रह दो
अगिल का नाच के कर के कर यही सिवान जिला के हां जकरा के ब्यास शिरोमणि कहल जाला हां सुखनानंद चाचा हां नाचिले ना हेमंत भैया ना हारमोनिया के भाती केंगा चलाइले केगा हारमोनिया का रीड केंगा दबाइले हां इहे ममता देखई कैसे कैसे आ बुढ़ारी आ गइल बा त तनी सा नई गइल बा अरे की कबहू न करे उतते हक मसाज हो अगले का नाच के कर के कर जेकर है आई रहले अभियंता अभियंता जाओ मामा अरे एकर मामा लागेले अच्छा उ नाचले ना ना उ ब्यास लोग के खाचे खाती कुर्सिया धके खड़ा के न होले हम अभी गइले है हां काले तो देखला ही खबल तने उ देखावा कुर्सी धके अभियंता जी खार के न होखले ही देखावा अरे कि कबहू न करे उ तो देह के मसाज हो ये आई है हां अगिल के नाच के कर के कर एगो लंगर के हो गइल हां एगो लंगर के ना कहाई हां उ लंगर सरबारू से हां जाए एक रुसल बाबू उ के हो के हो मुकेश लोथा हां डार के नीचे खत्म खत्म आ मुंह से एको गो शुद्ध बानी ओकरा निकल नहीं खे सकत ना अगर आप सबके छुट्टी होई हां त काल है जीरा दे के बगल में खरगीरामपुर बा हां ओही जे हमार मुकेश लोथा के दुगुला बा हां आम सब देखलम कतना निमन निमन बात बोल हां तो मुकेश लोथा केकरा पर जोर देखावेले के करा पर सूरदास मनोज शर्मा पर हां जानतर के लौकी ना तो हमारा के खरीदी है कैसे हां उनके से दौड़े ना होई मान लगे है सूरदास में हां अरे वो लोथा जी हैं हां तो इनकरे पर भाव दिखा दे अरे कि कबहू न करे उ त देह के मसाज हो अरे जिया जिया लोथा कबाड़ लो मोथा घास के मोथा घास के मोथा ओ, ई कुल कलाकारी है हां जानल कि ना जननी गरिया देवल के कलाकारी बरिया देवल कलाकारी ना ना ई सब 10 कलाकारी रुपया वाला लड़का के धन तो गरिया अगर गाड़ी देवे को रही तो 10 गो लड़का के ध के हां आहे ना मैक धरा दिया हां अहमद भाई एक टीम में होने मैक धरा दिया हां गरिया के भर देते जाए हां बाकी हमने के बोला बनी जाए तो कुछ ना कुछ सुने सुनावे खाते ना बबुआ अभी लास्ट हड़ताल हो तो तनी देखी उदास होती है उदास ना हो